नारायणं तमाश्रये व्यासं वसिष्ठनमुदारं शक्ते पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे सुखदातं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे ब्रह्मविष्णवे ॐ नमो विष्णवे ब्रह्मविष्णवे श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मानशेषाणां भावनानि च सर्वशः युधिष्ठिरं शान्तावनं पुनरेवाभ्यभाषत युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्ये